जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो कैसे हो मन? आशा करत हूँ आप सब बढ़िया, स्वस्थ, मस्त हो। स्वागत है मोर चैनल सुकन्या सीजी ब्लॉग में। संगवारी हो, आज हरे जेठौनी एकादशी है ना, तो आप जम्मो संगवारी मन ला जेठौनी एकादशी के गाड़ा गाड़ा बधाई हवा, है ना। और कौन कौन कैसे मनाथा तेला कमेंट में बताहा। हमन मनाए हैं, जैसे हमन ला आथे वैसा टाइप हमन मनाए हवन, देख ले हा, ठीक है। और तो आरती वगैरह कर रहे हैं, अभी मैं स्टार्ट करत हूँ, काहे कि लेट हो गए रिश्ता, आरती वारती करे हैं, तेकर वीडियो देख ले हा। और मोर रंगोली किसने बनाई, चलो देख के बताओ, चलो देख ले हा, ठीक है। और जो नवा हो तो मैं सब्सक्राइब कर दूँ, लाइक कर दूँ, शेयर कर दूँ, ठीक है संगवारी हो। तो वीडियो में कंटिन्यू बने रहो, पूरा लास्ट तक देखो। चलो देख लेवा, ठीक है। पूजा वूजा करे हम, दिया विया निकाले तेला, ठीक है संगवारी हो। तो एदे पूजा वूजा के सामान मन रखा गे हे, है ना। और प्रसाद वरसाद भी ले आहे, अभी चढ़ाए नहीं, अभी पूजा करत हन। और ये हमर मंडप हे गन्ना के, है ना, और रंगोली एदे। तो पूजा करत हन। और ये मतलब जितना जानथन उतना अलवा जलवा करत हन संगवारी हो, पूजा कोई स्पेशल नहीं। तो पूजा वूजा होवत हे, ठीक है, तो बने रहो व्लॉग में कंटिन्यू। ए संगवारी हो, पूजा स्टार्ट कर रहे, मतलब फूल वूल चढ़ात हे, एकर बाद टीका वीका लगाही, तहले फिर हूम दिही, है ना, आगी में, तहले फिर दिया विया जला के ऐसे पूजा करत हन। और बने रहो व्लॉग में कंटिन्यू। तुमन कैसना पूजा करत हा तेला कमेंट बताहा, हमन ला जैसना आथे तैसना करत हन संगवारी हो। और चावल वावल चढ़ाथे, पीले उले चावल, है ना। पहले बना के रखे रहे ना, तेन उही में रखे रहिस, पन्नी में तेकरे ल डालत हे मले। और हमन ह लड्डू गोपाल ल रखे रहे, सालिग्राम जी जो है वो तुलसी वाले में ही रहिस हे, चौरा में, मतलब अंदर हो गए रहिस हे, मिट्टी में रहिस हे तुलसी वाले, त हमन वो नहीं निकाले रहे बाहर, त विष्णु भगवान के रखे हवन, मतलब कान्हा जी लड्डू गोपाल ल मेरा, है ना, त ओखर द्वारा ही पूजा करे हन। तो एती फूल बने हे, एकरे नाम से हमन ह ऐसे ऐसे बैठ के पूजा करत हन। एमे बैठ के पूजा करथन तो फूल बने हे ना। दिया विया जला के दे, फिर मौली धागा भी टोर टोर के चढ़ात रहिस हे, है ना। सुहाग के सामान चढ़ात हे संगवारी हो। ओखर बाद माँ तुलसी जी ला श्रृंगार करही, मतलब चूड़ी उड़ी ला पहनाहा और मेहंदी वगैरह भी लगाहा। वीडियो में बने रहा, देखा, है ना। और ये कपड़ा ओढ़ात हवय, है ना, माता जी ला, मतलब ओकर पूरा सुहाग के सामान वाला चढ़ाहा अच्छा से, मतलब कि दुल्हन की तरह सजाथे कथे ना, तो चूड़ी उड़ी ला डालत हे और ओकर बाद मेहंदी ले लगात हे। ओकर बाद सिक्का से सिंदूर भरथे, वो मेरा वीडियो नहीं बन पाए मोर ख्याल से। तो विष्णु जी ला छुआ के जयमाला डालथे और सिक्का विष्णु जी से ही छुआ करके ओमा सिंदूर भी लगाथे संगवारी हो। अगर बने रहो व्लॉग में, तुमन कैसने ए दे करत हे सिक्का वाली, है ना, विष्णु जी छुआ के ओकर में सिंदूर लगाथे तुलसी माता के नाम। एकर बाद जयमाला वगैरह करे के संगवारी। तो ऐसे टाइप कुछ पूजा करे हवय, तो कैसना लगत हे तेला कमेंट में बता। ज्यादा से ज्यादा शेयर करहा, पसंद आई होही तो वीडियो। अब ये सब तो हो गए, आरती वगैरह करत हन संगवारी हो। आरती वारती करे के बाद दिया विया ला निकालबो। दिया विया निकालबो, जात हन, ठीक है, पूजा हो गया। ए संगवारी, मैं दिया विया निकालत हव अंगना म, बाउंड्री मन म, और बाहर फूल बने तेन म, और छत वत में भी मैं दिया निकालत हव। तो फाइनली दिया विया रख डारे, दे फूल में भी लास्ट में रखे हव। तो पूजा वूजा हो गए कंप्लीट, है ना। ये रहीस प्रसाद वगैरह भी चढ़ चुके हैं और ये रहीस फाइनल लुक। तो संगवारी, मैं वीडियो बनाते हैं, पूजा करत हव, है ना, और ओकर बाद फटाका वटाका जलाए हव, और छुरछुरी अनारदाना मोला बहुत अच्छा लगथे जलाना, है ना, बाकी और फटाका से तो मैं यही ज़्यादा जलात हव। और अनारदाना जलात रहे, थोड़ा बच्चे वाले हरकत करना चाहिए, है ना, बड़े हो गए हव भले, लेकिन बच्चे वाला हरकत नहीं है, अच्छा लगथे अनारदाना जब जलथे तो मैं भी कूदत रहे हव ओकर संग, है ना। कौन कौन वैसी करथे तो कमेंट में बताहा। तो मैं अपन संगवारी मन के घर साइड आए हव, है ना, और अभी मतलब जेठानी एकादशी। तो हम सब संगवारी मिलके फटाका फोड़त हन और ये सब मोर संगवारी मन खड़े हे। एकर बाद मोर संगी मन के घर जाबो, ओखर घर भी तुलसी। अरे हमन छत में आ गए हन, मोर संगी मन घर के, है ना, और तुलसी भगवान के दे पूजा कर, रंगोली ये दे। लाइट जलाथा त अच्छा नहीं। ऐसे बने हे। ये साइड रंगोली हेवय और ये साइड पूजा करे हेवय। दिया मस्त उड़ात रहिस हे, पेड़ रहिस हे तो ज़्यादा नहीं बना, थोड़ा सा ही बन पाए हे। ई मन ना संगवारी हो, स्नैप बना बना के पूरा सब एक दूसरे ला ब्लैकमेल करत हे। तो संगवारी हो, फटाका वटाका जला के और भी खाता प्रसाद। तो ये रही मैं प्रसाद, इतना ही सारा ले हूँ, है ना, और सेव वेव नहीं ले हूँ। तो प्रसाद खा लेथव और फटाका वटाका फोड़ डरे, मजा आगिस हे। तुमन फोड़था कि नहीं, यदि ना कैसा टाइप बनाथा, तेला कमेंट में बताहा। तो वीडियो ला यहीं तक रखथव, तो अच्छा लगिस हे लाइक करहा, शेयर करहा और सब्सक्राइब करहा। ठीक है संगवारी, बहुत जल्द मिलबो नवा वीडियो में, तभी के इतना, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।